महान कौन है गायत्री पुराण से सुरेश तिवारी के जुबान से सुना जाए। वाह वाह। बड़ा कऊ ननु जकर पगरी खानदानी बड़ा का हो जेकर ईमान बड़ा का हो उहे इंसान बड़ा भैले हमसे गलतियां गलतियां विकास करिया ब्यास कहाँ गईले दुगोला के मनई ना होला मर्दांगिनी गायकी के मनई ना होला जे जब ताल उनकर गिरता तो पोछुआ खोलत है ही मुहे लागत रे बोल एकर माने बजे उनकर बुढ़ारी में रहनी बदल गइल बा। महाभारत में एगो श्रीखंडी रहे वो आगा से ना खोलत रहे उहे हाल हो गइल बा शंभू भाई के। यार तू कौन गवैया हवा कौन ब्यास हवा जब ताल कटता तो तू पछुआ धैले बहरी निकल जाता रह। अब की तहर ठेहुन आ केहुन दोनों देखो। अभी अभी हमारा बलि है राम जन्म को कि अब झाल बजेब तो सुरेश तिवारी में बजेब तो अपना हाथ से 100 रुपया पुरस्कार हम अपना बेंजू मास्टर के कला पर खुश होके देते नहीं इले घालो लेके देते हैं ना। अगली लाइन का बिया गीत पर विचार करो। बीगरी समैया के हुआ पन रही ना चारू ओरी खोजब बाकी पैब हो कहीं ना। राम जन्म सच बात कहता नहीं बबुआ हमारा पूरा परिवार के लोग चल गए बा कलकत्ता। हम दूसरा घरे जियत खात बानी जानी भोरवा में उठत नहीं के हे हरि जी के हुए कप चाह दे दे तो हमार मौगी रहे ए पगड़ी लाल पगड़ी गलती हो जाई हमरा और ताकि रहुआ कि गाना जे लिखले बा ओकर 3 लाख रुपया तनख्वाह बा जे गाना लिखले बा ओकर 3 लाख तनख्वाह बा आ मन होके तो फोन लगा के बतिया ली गाना सुन ली
ये पूरा ये संसार के तत्व हो जौन गावतनी पीगरी समैया केहू आपन रही ना चारू ओरी खोजब बाकी पैब हो कहीं ना जहां जवन खोजनी भाव से मिलल आस्थान बड़ा का हो शिव चंद्र भैया केहू के दरवाजा पर केहू जाला ओकरा पीछे को कारण होला केहू के दरवाजा पर केहू जाला ओकरा पीछे 3 गो कारण होला केहू भाव से जाला केहू अभाव से जाला केहू प्रभाव से जाला तो यदि केहू भाव से गइल तो ओकरा के दुलार प्यार देवे के चाही यदि केहू अभाव से गइल तो ओकरा के उबार देवे के चाही यदि केहू प्रभाव से गइल तो ओकरा के पुरस्कार देवे के चाही जहां जवन खोजनी भाव से मिलल आस्थान बड़ा का हो जेकर ईमान बड़का हो उहे इंसान बड़का हो जेकर ईमान बड़का हो उहे इंसान बड़का हो बबुआ विकास जी वो करिया ब्यास के धोले तब हम तुको लगाई पूजा के कब पलानी में करवा बता रहे के धाना में है जा अरे भाई कुछ ना करवावत हुई हम काहे के तहरा लो ब्यास बन गई बड़ा जब तेरा ककुली हो जाता राती खा तो दिनवा में ककुल वाली तो फुल विश्वास बा हमरा। अरे अगली लाइन बा गीत के का लाइन बा पढ़ लिख के बन जाइबो डॉक्टर इंजीनियर बाकी अपना से केहुए के मोती बुझी हो जूनियर काहे एह दुनिया का विज्ञान से बढ़ के ज्ञान बड़ा का हो जेकर ईमान बड़का हो उहे इंसान बड़का हो बड़का हो उहे इंसान बड़का हो
लाइन बा का लाइन बा हवाई जहाज चाहे ट्रेन मोटर गाड़ी दुनिया के सब गाड़ी हो जाले का बाड़ी कहिया हवाई जहाज चाहे आए आए ट्रेन मोटर गाड़ी ए कंचन दुनिया के सब गाड़ी हो जाले का बाड़ी कहिया जहिया दुनिया से जाए के हुई जवाना पर सब चढ़ेला तू चढ़ब ए शिव चैनल यूट्यूब चला लो बाकी एक दिन जाइबो यूट्यूब के माध्यम से दुनिया के ज्ञान रवा देता नहीं बाकी रहो यही पर चढ़ब शिव चैनल जय बाबा धाम से आगे जवाना पर सब चढ़ेला उपासवा के विमान बड़ा का हो जवाना पर सब चढ़ेला उपासवा के अरे विमान बड़ा का हो जेकर ईमान बड़का हो उहे इंसान बड़का हो उहे इंसान बड़का हो जेकर ईमान बड़का हो जवान का लायक धन हवाए मौसा कहाँ भी ले रहा हो हाय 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 हाँ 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 हमारे दादा तारा से ज्ञानी यदि हमारा देश में हो जास तो केहू के कुछ के कमी ना हुई जवान का लायक ई कुल हम गौनी हाँ पुरान का लायक सजीवन राय 500 रुपया दिले बनी ए राहु रे मर्द है 500 रुपया ही गाना पर मिलल आ तू दिला बड़ा हमारा के 30 गो अब गावत नहीं जवान का लायक तू हमारे बुझाता जे ढोली चटना हवा ना तो गलवा कटना हवा ना तो मेहर छोड़ी के तू हटना हवा ना तो मेहर भाटना हवा करिया कहाँ गइला हो करिया नहीं खोदे वाला मर्दवा जेकर ईमान बड़का हो बड़का हो आइए अभी हमरा